जय जोहार संगवारी हो, आप मन के हमर चैनल म बहुत बहुत स्वागत हे। संगवारी हो, जैसे कि आप मन ला हमन वादा करे रहेन कि आप मन ला हमन रोज हमर छत्तीसगढ़ के अद्भुत ऐतिहासिक अउ प्राकृतिक जानकारी से अवगत कराबो, त आजो आप मन बर एक ठन अद्भुत जानकारी लेके आए संगवारी हो, जो कि हे हमर छत्तीसगढ़ म ऐसे पत्थर जेमा अगर हमन कुछ चीज से ठोकबो त छह अलग-अलग ध्वनि निकलथे या संगीत निकलथे। हाँ संगवारी हो, वो पत्थर हे हमर अंबिकापुर जिला म। संगवारी हो, आप मन तो जानथो हमर छत्तीसगढ़ के अंबिकापुर जिला ला ओकर प्राकृतिक सौंदर्य अउ सुंदरता के लिए जाने जाथे। त वैसने एक ठन अउ अद्भुत चीज हे, जेकर नाम हे टिनटिनी पत्थर। जैसे कि आप मन ला बताओ संगवारी कि वो पत्थर से अलग-अलग छह-छह प्रकार के संगीत, अलग-अलग धुन निकलथे। त संगवारी हो, वैज्ञानिक मन ओकर रहस्य ल खोलिस, अउ ओकर रहस्य ये हे संगवारी हो, अलग-अलग आवाज निकले के कारण के संगवारी हो, वो मंगल ग्रह से गिरे हुए पत्थर हरे। अउ संगवारी हो, मंगल ग्रह से गिरे हे, तो वायु प्रेशर के कारण संगवारी हो, जब गिरे के टाइम ओमे आग लग गिरिस, अउ आग के कारण संगवारी हो, जो पत्थर के संरचना हे, वो पूरा बदल गे, ओकर वास्तविक संरचना से पूरा अलग हो गे संगवारी हो, जेकर कारण ओमे अलग-अलग प्रकार के ध्वनि निकलथे अगर ओला ठोकबो त। तो संगवारी हो, आप मन ला ये जानकारी कैसे लगिस, हमन ला कमेंट बॉक्स में बताओ। अउ अगर आप मन हमर चैनल में नवा हो त लाइक, शेयर, सब्सक्राइब करो। अउ अगर आप मन हमन ला इंस्टाग्राम में देखत हो त फॉलो करे बर झन भूलहू। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।